गर्मियां का सीजन है, व्लॉग की शुरुआत करां हां आपां आम तै, क्योंकि यो है गर्मियां का फल। तो आज के व्लॉग की शुरुआत इसी तै करांगे आपां। तो डिम्पी धनखड़ व्लॉग में आपका सबतै पहले स्वागत है भाई। राम राम सारां नै, जय सिया राम। आज मैंने मैंगो शेक पिया है, मैंगो शेक तै ही शुरुआत करी है। अर आज जाणा हमने घरां गाम में, तो मैं बोली, "ये पेटी ही मंगवा तो ली, कम तै कम एक आधी काढ के दे दो, सामान समून घाल के ले जाऊँ।" तो गोलू ने मेहनत करके निकाली, क्योंकि इसने पैक करके रख दी थी नीचे। फिर गोलू ने पहनी अपनी टी शर्ट, क्योंकि इन्हें जाणा था घर ने। अर फिर खुलवाया मैंने बेड, बेड में तै निकालने थे मन्नै सूट। बहुत सारे सूट पड़े हैं भाई मेरे पै आड़ै रूम पे, अर जो कि मैं घरां संदूक में ले जाके गेरूँगी। पूरा बेड फुल भरया है। फिर मैंने कुछ सूट निकाल लिए, जितने निकाल सके। फिर गोलू गया तंग आ मेरे तै, बोल्या कि है ना, दिमाग खराब ना करै मेरा। मन्नै आड़ै कूण में खड़ी कर दी। इतने सूट देख के गोलू बोल्या कि इतने निकाल लिए, इब इतने और निकाल, इतने और निकाल, तेरा यो ही काम है कि 24 घंटे। फिर मैंने 2 मिनट इसकी बात सुनी, फिर मैंने इस तै ल्या के दी बड्डी पन्नी, क्योंकि वो बोल्या, "इब ले जा किसमें की।" मैं बोली, "तू टेंशन ना ले, मेरे कन सारे उपाय है।" ये पन्नी फुल भर गई भाई एक सूटां की, या मैं घरां लेके जाऊंगी। अर छोटी के ब्याह में जो सूट दिए थे मेरी मम्मी ने, वे सूट अलग हैं, बहुत सारे हैं, वे अलग रख रखे हैं, वो आड़ै कोनी, तो उनकी भी एक पन्नी फुल भर जाएगी। इतने में फिर जा आऊँगी, फिर पन्नी भर लूँगी, टेंशन ना लो तम। गोलू थक गया था बेचारा जमा, इस खातर पाणी दे दिया था मैंने। अर आड़ै गाड़ी खड़ी थी घामड़े में, जो तपै थी, आड़ै गाड़ी में घाल लिए सारे कपड़े, मैले कपड़े भी घाल लिए थे हमने, क्योंकि उड़ै जाके धोणे थे। फिर लैब में पहुंच गए, लैब में तै लेणा था पाणी का कैंपर। फिर या छोटी बच्ची आ गई थी मेरे धोरै, मेरे तै मिलण खातर। फिर हमने कैंपर लेके आए, गोलू हो रहा था सांसम सांस, क्योंकि वो हो जा तंग, यो रईस आदमी है भाई, गर्मी गर्मी इस तै बर्दाश्त कोनी हो। तो यो देख के ऊपर परेशान हो रहा है। फिर गाड़ी आ गई थी घर का बारणा आगे, मैंने खोल दिया था गेट, भीतर जाके उतर के, या मेरी सासू खड़ी है बारणा में, न्यू कोनी अक्कल इतनी गेट खोल दे, मन्नै उतर के गेट खोलणा पड़ा। फिर मन्नै यो गेट बंद करणा पड़ा। उड़ै बच्चे साइकिल चलावैं थे, वे मेरे काम रै कानी देखैं थे। फिर खाए मैंने काले चने, जांदे साथ लाग रही थी भूख जोर की। मेरी सासू बोली, "चा बणाऊँ?" मन्नै चा तै भीतर फूकै ही है, मारै ही के, सारा दिन चा प्या प्या। फिर मैंने अपणे सामान ले आई थी मेरी सासू ने, जो चाबी चुबड़ी मंगवाई थी और जो सामान था, मैं वो सारा सामान निकाल दिया। सब्जी सब्जी निकाल के मैं रखूँ थी फ्रिज में। और इतने सारे सूट देख के मेरी सासू भी बोली, "इतने सारे सूट कड़ तै लाई?" फिर बोली, "इस वाइपर का क्या हो गया, वो क्यां तै लाई?" यो वाइपर दिखाऊँ मैं तमने भाई, यो टूट रहा है जमा, कदे न कदे मेरा मुँह लाग गया इस तै, इसलिए मन्नै यो वाइपर लेणा पड़ा नया। इस वाइपर नै मैं फेंक के आऊँ थी दूर, ताकि मन्नै दोबारा ना दिख जा, क्योंकि 1 मिनट में खुल जाए यो, अर खुलदे साथ मेरा मुँह लागण नै हो जा फर्श पे। जिद मैं इसनै फेंक दिया कबाड़ में, इन्नै जड़ै लिकड़े पड़े थे उड़ै। फिर भाई मैं हो गई थी राजी, गोलू बोल्या, "मिल गई शांति?" मैं, "मिल गई।" फिर हम गए मोटली चाची और गए, चाची करै थी अपणे काम, सब्जी सब्जी बोवेंगे उड़ै। फिर भाई मैंने व्लॉग बनाया नहीं, मेरी तबीयत ठीक थी नहीं, काम बहुत ज़्यादा हो गया था, 20% ही काम कोनी दिखा पाऊँ मैं तमने। फिर मैं उठी सवेरे 5:30 बजे, 5:30 बजे उठदे सार मैंने ठाई झाड़ू, झाड़ू ठा के मैंने सारे घर में झाड़ू निकाली, एक तसला कूड़ा लिकड़्या है पूरा माटी, क्योंकि आंधी का सीजन है, गाम में सीधी आंधी आ, सारी रात हमने बैठ के काटी, क्योंकि लाइट कम थी गाम में। इस वजह तै गोलू हो गया था परेशान। परेशान तो मैं भी थी, पर मैंने बताई थी नहीं, ज़्यादा परेशान हो जाए भाई। तो यो बेचारा बाहर आके सोया। फिर मेरी सासू नै मैं बोली, "मन्नै रात आली रोटी ल्या दे अर चा ल्या दे।" आजकल मेरै बेरा कोनी के हो रहा, चा सेती रोटी खाऊँ मैं रात आली सेक सेक के। बेरा ना कौन से जमाने की हूँ मैं, आदि जमाने की हूँ। फिर गोलू नै मैं कह्या कि गाड़ी बाहर खड़ी कर दे, मन्नै निकालनी आड़ै कबारी। अर फिर या गंदी हो जाएगी, फिर नू कहेगा मेरी गाड़ी गंदी कर दी। तो यो भाई 1 घंटा में इसने कपड़े कुपड़े मारे गाड़ी कै, फिर बाहर खड़ी करी। फिर धोई मन्नै या मशीन पाणी ल्या के, क्योंकि या भी आंधी के बरगी थी, पूरी माटी आवै भाई म्हारै घरां, तो उड़ उड़ के स्यामी जमा कती गली में तै उड़ के आ जा म्हारै घरां। इस मशीन में तो इतनी माटी लिकड़ी बहुत ज़्यादा। इसके बाद में मैंने गोलू तै कह्या, "मैं गोलू पाणी की दो चार बाल्टी ला दे आड़ै, और तो मैं उड़ै निचोड़ लूँगी।" गोलू नै पाणी ल्या दिया था, मैंने मशीन लगा ली थी। फिर मैंने धोई एक कुर्सी जो कि मेरे पिछाण में कोनी आवै थी, जमा धोली हो रही थी। फिर बनाई मैं सब्जी, वा भी चूल्हे पे। तो मेरी सासू तै लगवाया आटा, मैं आटा उटा तो लगा दे कम तै कम। फिर आटा लगाया, मेरे कन्नै बैठ के नू कह थी, "इतना आग कोनी बालणी आवै।" मैं बोली, "मन्नै सारे काम आवैं, आग मैं सारा घर का लगा दूँ, लगाई दिखाऊंगी।" फिर भी गोलू बोल्या कि मैं ये खा ली हूँ आंवला, क्योंकि इसने बेचारे ने कुछ मिल्या कोनी था खाण नै, मामा हो गए थे काम में बिजी, यो अपना आप ढूंढ ले आया था आंवला। फिर मैं बनाऊँ थी आड़ै टिंडसियां की सब्जी, क्योंकि हरी भी थी, मन्नै चूल्हे की सब्जी खाण का जी करै था, तो मैं बनाण लाग रही थी, छेती छेती रोऊँ थी, क्योंकि वा मेरी सासू वाली बात, आग कोनी बालणी आवै थी। आधे घंटा में आग बली मेरे तै, फिर मेरी आँख हो गई जमा लाल। इतनी देर में गोलू ठा ले आयो भैंसां का पंखा, क्योंकि कई दिन तै चालै कोनी था, बंद पड़ा था। वो बोल्या, "पंखा ठीक कर दियो जितना हो सके उतना।" फिर मैं आई मशीन धोरै, देख्या मशीन में तो कपड़े पड़े हैं, इतने कपड़े धोणे। फिर मन्ने या दाल चावल का पैकेट निकाल्या अर यो खाया, यो पैकेट घोलू ल्या किधर राख्या था, मन्ने खा लिया। उसके बाद में बन गई थी मेरी सब्जी। सब्जी के सेती लिया मन्ने दही, रोटी, हरी मिर्च। दो रोटी खा के मैं फेर कपड़े सुखाण लाग गई थी। कपड़े धोए मन्ने, गोलू बैठा बैठा देखा था मेरे कानी, वो भी टेढ़ा टेढ़ा। मैं उड़े टैंक पे बैठी बैठी धोण लाग रही हूँ कपड़े। इसी तपत में कोई बाहर कोन था, बस मैं थी भाई पूरी। मैं मतलब 6 बजे कपड़्यां लागी थी, 10 बजे ताईं मेरे तो घर के कपड़े धुले, क्योंकि काफ़ी सारी बेडशीट और सोफा के कवर वगैरह हो गए थे। फिर मैंने सोचा उड़े बैठ के धो लूँ, पानी लानिया तो बावला हो जाएगा भीतर बाल्टी भर भर के। फिर मैंने टैंक पे बैठ के धो धा लिए थे, सुखा दिए थे। या मैं देखी ऊपर भोपण सी हो रही हूँ, इसा भेष बना रखा है। मैं फिर यो ड्रायर करके रखा था, नीचे पड़ गया। मेहनत हो गई मेरी दुगनी। इतने में आगी मोटली चाची। मोटली चाची बोल्या, "तेरा व्लॉग देखा।" तो भाई मेरा व्लॉग देख के हम सारे खुश हो रहे हैं। हम एंडे आदमी हैं, देख ले, खुद का ही व्लॉग देखा, दूसरा का देखा भी कोनी। फिर आड़े चल रहा था कूलर, यो चला था धीरे, क्योंकि इसकी जाली करनी पड़ेगी चेंज। इतने में यो राहुल आ गया सिंगर के, बेरा कोन कड़े गया, इतनी बार में गायब हो गया। फिर मेरी चाची बोली, "चाय बना ले।" फिर मैंने बना ली चाय। चाय हमने भीतर बैठ के पी, क्योंकि बाहर हो गई थी गर्मी। फिर कूलर का मुँह कर लिया था उन्होंने, गोलू ने लागे थी घणी गर्मी। फिर हम दोनों चाची बेटी आड़े लेट गई थी बेड पे। मखा लोट मारांगे थोड़ी देर, फिर बाकी काम करांगे, काम के ख़त्म होया करे। इतने में चल गई लाइट, इन्वर्टर हो रहा हमारा डेड। तो आड़े आ गए थे संदीप और गोलू, ये चल गए थे बाहर किते गाड़ी लेके। फिर ये बोले, "तमने जग क्यूकर पड़ रही है आड़े, मतलब आड़े तम रुक क्यूकर रही हो, क्योंकि इतनी गर्मी है।" मैं बोली, "हमने तो आदत पड़ गई, हम तो मतलब पसीने में भीजना है, बाद में ठंड लगा है, बाला हो जी।" फिर भाई हमने मुश्किल तुश्किल ते टाइम काट्या 5-4 मिनट का, इतने में आ गई थी लाइट। फिर हम चल गए थे मोटली चाची और कानी। फिर चाची बोली, "आजा परले घरी चाल लेंगे, कई देर हो गई, तेरी दादी एकली है।" फिर हम चाल पड़े थे। तो चाल ले जब मैंने लिए ओएस, ओएस का पैकेट हाथ में ले लिया था मैंने, मैं उड़े जाके खाऊंगी परले घरा। मैंने ओएस लेके चाल ली, इतनी बार में संदीप आ गया, संदीप ने ओएस, तो फिर मैं के कहूँ थी, खोस लिए तो खोस लिए, गोलू भी लाग गया सेती, दोनों ने मिलके ओएस खा गए। फिर मैंने वही मंगाई अपना चाय, रोटी, लालड़ी मिर्च कुंडी वाली। गोलू ने लालड़ी मिर्च खाई कोनी, रोटी एकली खाई। अर इनने चा चा पी, मैंने खाई चाय रोटी। फिर आ गई थी मैं म्हारे घरां, घरां आके मैं जचाण लगी थी कपड़े कुपड़े। गर्मी हो गई थी बहुत ज़बरदस्त, गर्मी ने जमा जोर पकड़ रखा, दिन तीन हो गए। जब न्यू बेरा पाट्या ना गर्मी में काम करूँ, जब ये बहुत ज़बरदस्त हो जाए। सारे पर्दे पुर्दे सेट कर दिए, सारा कुछ सामान जचा दिया। फिर लिकड़ ली थी मैं उल्टी सिवाने कानी, क्योंकि आज मैं सुबह आई कोनी। दोपहर के बज रहे हैं 4 और दोपहर हम निकल लिए हम दोनों जने अपने गाड़ी लेके, क्योंकि हमने था कोई काम, और काम हो जब चाहे दोपहर हो चाहे रात हो, हमने जाना ही पड़ा है, हमारा काम ही ऐसा है। तो भाई आज के इस व्लॉग ने आड़े समाप्त करा हाँ। अच्छा।